ओम अस्य श्री ललिता सहस्रनाम स्तोत्रमाला महामन्त्रस्य वसिन्यावावद्देवताश्रियानुष्ठस्कन्धः श्री ललिता पराभट्टारिका महात्रिपुरसुन्दरी देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौं कीलकं मम चतुर्विधफलपुरुषार्थसिद्धये जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरार्णविग्रहान् माणिक्यमौलिस्फुरतारणायकशेखरमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरक्तचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थलचरणां ध्यायेत् पराम्बिकाम् अरुणां करुणातरनिराक्षीं कृतपाशांशुपुष्पबाणचापाम् अणिमादिविरावृतां मयूरैरहमित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमावां पीतवस्त्रां करकलितलसद्देव पद्मावरागीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभेदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां सहगमूर्तिं सकलसिद्धतां सकुङ्कुमविलेपनामलिकचुम्बकस्तूरिकां सगन्धहस्तेक्षणां ससरचापपासां सुजाम् आशेषजनमोहिनीं वनमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमभासुरां जपविदौ स्मरेऽम्बिकाम् ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः श्रीमाता श्रीमहाराजी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणा प्रभापूरा मज्जब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिकलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दलितस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभा मृगनाभिविशेषका वदनस्मरमाङ्गल्या मृगतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाहा चन्द्रनीनावलोचना नवचम्पकपुष्पाभा नासा दण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी